अस्सलाम वालेकुम दोस्तों, मुंहिंजे चैनल ॾांहुं भलेकार। सभ खां पहिरियां जे तव्हां मूंखे सब्सक्राइब नाहे कयो त हींअर ई सब्सक्राइब करियो। जे तव्हां मुंहिंजा वीडियोज़ इंजॉय कंदा हुजो त नोटिफिकेशन बेल आइकन खे ज़रूरु दॿाइजो त जीअं तव्हां मुंहिंजी का बि वीडियो मिस न करे सघो। जीअं मूं तव्हांखे पोएं सबक़ में सेखारियो हो त पैराग्राफ स्टाइल्स टेक्स्ट खे दिलकश ठाहिण लाइ उन जी फॉर्मेटिंग कंदो आहे। पढ़ंदड़नि लाइ शयूं आसान ठाहींदो आहे। पैराग्राफ स्टाइल असांखे हिकु जाइ ते स्टाइलिंग बदिलण जी सहूलियत ॾिए थो। हिन ट्यूटोरियल जे पहिरें पार्ट जो लिंक मूं डिस्क्रिप्शन में विझी वरितो आहे। हिन ट्यूटोरियल में आउं तव्हांखे सेखारींदसि त शुरू खां आख़िर ताईं पैराग्राफ स्टाइल्स कीअं ठाहिबा आहिनि। हलो त शुरू था कयूं। पैराग्राफ स्टाइल्स कीअं ठाहिबा आहिनि। अडोबी InDesign ॿियनि सलाहियतुनि वांगुरु पैराग्राफ स्टाइल्स खे बि मुख़्तलिफ़ तरीक़नि सां ठाहे सघे थो। सभ खां पहिरीं पक कजो त हिन सभिनी पैराग्राफ्स ते को बि पैराग्राफ स्टाइल लागू न हुजे। सॼा पैराग्राफ्स खणो। शॉर्टकट की आहे Ctrl A। खणण खां पोइ पैराग्राफ स्टाइल्स पैनल खोलियो, विंडोज़ ते वञो, स्टाइल्स ऐं पैराग्राफ स्टाइल्स। शॉर्टकट की आहे F11। हिन ते बेसिक पैराग्राफ स्टाइल्स हणो। ही हिन सभिनी चूंडियल टेक्स्ट मां सां हर क़िस्म जी स्टाइलिंग खे हटाए थो। यादि रखो त जॾहिं तव्हां टेक्स्ट ते पैराग्राफ स्टाइल लागू कंदा उहो सॼे पैराग्राफ ते असर अंदाज़ कंदो, जेसिताईं उन खे लाइन ब्रेक सां अलॻि न कयो वञे। हाणे हिन पैराग्राफ स्टाइल्स पैनल में तव्हां नया पैराग्राफ स्टाइल्स ठाहे सघो था। तव्हांखे रुगो इहो करणो हूंदो त पैनल जे हेठि हिन आइकन ते क्लिक करियो। तव्हां नयो पैराग्राफ स्टाइल्स ठाहे वरितो आहे। हिन खे एडिट करण लाइ पैराग्राफ स्टाइल ते डबल क्लिक करियो। पैराग्राफ स्टाइल ठाहिण जो ॿियो तरीक़ो आहे हिन पैनल जे मथे साॼे पासे ते क्लिक करणु, जेको हैमबर्गर जी सूरत में आहे, ऐं पोइ न्यू पैराग्राफ स्टाइल्स खे चूंडियो। पैराग्राफ स्टाइल्स जो विंडो खुली वेंदो। हिते तव्हां पंहिंजा पैराग्राफ स्टाइल्स ठाहे सघो था। हलो त टाइटल्स लाइ ख़ाली स्टाइल ठाहियूं था। हिन विंडो में खाॿे पासे ते तव्हांखे ही ऑप्शन्स मिलंदा, जेको जनरल खां शुरू पियो थिए ऐं एक्सपोर्ट टैगिंग ते ख़तम पियो थिए। इहो बिगिनर ट्यूटोरियल आहे त आउं रुगो फोकस कंदसि जनरल, बेसिक कैरेक्टर फॉर्मेट, इंडेंट्स एंड स्पेसिंग ऐं कैरेक्टर कलर। जनरल में तव्हां पंहिंजे पैराग्राफ स्टाइल खे नालो ॾेई सघो था। मां टाइटल ठाहिणु चाहियां थो त आउं हुन खे टाइटल जो नालो थो ॾियां या त हेडिंग 1। हिन ड्रॉप डाउन मेन्यू में हिन जो बेस्ड ऑन नो पैराग्राफ स्टाइल रखिजो ऐं हिन जो नेक्स्ट पैराग्राफ स्टाइल भी नो पैराग्राफ स्टाइल्स रखिजो। मां हिन खे हिन ट्यूटोरियल जे आख़िर में सम्झाईंदसि। बेसिक कैरेक्टर फॉर्मेट्स में तव्हां पैराग्राफ जे कैरेक्टर्स लाइ फॉन्ट फैमिली, फॉन्ट स्टाइल, फॉन्ट साइज, लीडिंग, कर्निंग, ट्रैकिंग, केस ऐं पोजीशन चूंडे सघो था। हिन जो फॉन्ट आउं मशहूर एरियल थो रखां। फॉन्ट स्टाइल को बि रखी सघो था, जीअं त बोल्ड, इटैलिक, कंडेंस्ड, नैरो, लाइट, हैवी, ब्लैक। मां हिन खे बोल्ड स्टाइल थो ॾियां। फॉन्ट साइज, छो त ही हेडिंग आहे, मां हिन खे 72 पॉइंट्स थो ॾियां। जे तव्हांजो हेडिंग 1 ॾाढो वॾो आहे ऐं हू 2 लाइननि में अचे पियो, पोइ तव्हांखे लीडिंग जी ज़रूरत पवंदी। हिन खे बि आउं 72 पॉइंट्स थो ॾियां। कर्निंग अखरनि जे विच जो फ़ासिलो आहे। फ़िलहाल हिन जी ज़रूरत न आहे, पर वरी बि तव्हांखे करे थो ॾेखारियां। हिन खे 20 पॉइंट्स थो ॾियां। ॾिसो
हिन अखरनि जे फ़ासिले जो इक्वल डिस्ट्रीब्यूशन थी वियो आहे। ट्रैकिंग ठीक कर्निंग वांगुरु हूंदो आहे। खैर, हिन खे आउं अलॻि ट्यूटोरियल में सम्झाईंदुसि। हाणे केस खे ॾिसो। हिन सां तव्हां अखरनि खे कैपिटल या रुगो पहिरें अखर खे कैपिटल करे सघो था। फ़िलहाल हिन खे आउं छॾां थो। If you check underline, your text will be underlined. So, I am skipping that for now. Ligatures. हिन खे भी मां सुठे नमूने सां ॿिए ट्यूटोरियल में सम्झाईंदुसि। स्ट्राइक थ्रू जे ज़रिए तव्हां टेक्स्ट खे कटे सघो था। हाणे इंडेंट्स एंड स्पेसिंग खे ॾिसो। यादि रखिजो त हिते तव्हां पैराग्राफ जी अलाइनमेंट सेट करे सघो था। ॾिसो त हिन जी अलाइनमेंट लेफ्ट रखियल आहे। ड्रॉप डाउन मेन्यू खे खोलण सां तव्हांखे ॿिया अलाइनमेंट्स भी मिलंदा। तव्हां हिन खे सेंटर अलाइन, राइट अलाइन ऐं जस्टिफाइड भी करे सघो था। फ़िलहाल लाइ मां इंडेंट्स खे स्किप थो करियां। जी हा, ॿिए ट्यूटोरियल में पढ़ाईंदुसि। हाणे अलाइन टू ग्रिड इलाही इम्पोर्टेंट आहे। ही लीडिंग हुअण जे बावजूद भी इलाही सारे टेक्स्ट खे ग्रिड्स ते बरक़रार रखंदो आहे। हिन खे मां ग्रिड्स ट्यूटोरियल में चङी तरह सम्झायो आहे। उन ट्यूटोरियल जो लिंक मूं डिस्क्रिप्शन में रखी वरितो आहे। कैरेक्टर कलर में तव्हां पंहिंजे टेक्स्ट लाइ को भी रंग चूंडे सघो था। मां पैरेट ग्रीन कलर तो खणां। जे तव्हांखे ॿिया कलर्स खपनि पोइ सभ खां पहिरीं उन्हनि कलर्स खे स्वॉचेस पैनल में विझो। पोइ हुन कलर खे तव्हां हिते चूंडे सघो था। ठीकु आहे, मां सेटिस्फाइड आहियां। हाणे मां सब हेडिंग पैराग्राफ स्टाइल तो ठाहियां। मां चाहियां थो त ही एरियल फॉन्ट फैमिली खे फॉलो कंदो हुजे ऐं हेडिंग 1 खां घटि साइज में हुजे ऐं ब्लैक कलर में। त वरी खां साॻिया एट्रीब्यूट्स ठाहिण जे बजाए मां हिन खे डुप्लीकेट करे सघां थो। हेडिंग 1 ते राइट क्लिक करे डुप्लीकेट पैराग्राफ स्टाइल चूंडियो। स्टाइलिंग ऑप्शंस खोलियो। हिन खे सब हेडिंग जो नालो ॾियो। हाणे बेसिक कैरेक्टर फॉर्मेट्स में फॉन्ट साइज बदिले सघूं था। हिन जो फॉन्ट साइज 72 पॉइंट्स जे बदिरां 36 पॉइंट्स तो रखां। कैरेक्टर कलर ते वञो ऐं ब्लैक कलर चूंडियो। ओके ते क्लिक करियो। हाणे मां बॉडी टेक्स्ट पैराग्राफ स्टाइल ठाहिण चाहियां थो। सब हेडिंग स्टाइल खे डुप्लीकेट करियो। हिन खे बॉडी टेक्स्ट जो नालो थो ॾियां। हिन खे रेगुलर स्टाइल थो ॾियां। हिन जो फॉन्ट साइज घटाए 16 पॉइंट्स तो रखां। लीडिंग भी 16 पॉइंट्स ऐं हिन जो रंग ब्लैक कलर। जॾहिं तव्हां पूरी तरह मुतमइन थी वेंदा त तव्हां ओके ते क्लिक करे सघो था। पैराग्राफ स्टाइल्स कीअं लागू कबा आहिनि? हाणे मुंहिंजे डिज़ाइन में 3 टेक्स्ट हायरार्की लेवल्स शामिल आहिनि। हेडिंग 1, सब हेडिंग ऐं बॉडी टेक्स्ट। छो त आउं इहे डिज़ाइन्स पहिरीं खां ई ठाहे वरिता आहिनि, मां हिननि खे आसानी सां टेक्स्ट ते लागू करे सघां थो। टेक्स्ट ते स्टाइल लागू करण खां पहिरीं पक कजो त तव्हांजे टेक्स्ट ते को भी स्टाइल लागू न हुजे। तव्हां ॾिसी सघो था त हिन टेक्स्ट खे बेसिक पैराग्राफ स्टाइल लागू थियल आहे। मौसर तौर ते तव्हां स्टाइल खे ठाहिण महिल ई हुननि खे ॾिसी सघो था। स्टाइल लागू करण लाइ तव्हांखे रुगो टेक्स्ट खे खणणो पवंदो। पोइ हुन ते पैराग्राफ स्टाइल्स क्लिक करणो पवंदो। जीअं त ही टाइटल, हिन ते क्लिक करियो। हिन पैराग्राफ ते तव्हांजो कर्सर मौजूदु हुअणु खपे। पोइ पैराग्राफ स्टाइल्स पैनल में हेडिंग 1 स्टाइल ते क्लिक करियो। ॾिसो तमामु सवलो आहे। ओहिड़ी तरह हिननि ते सब हेडिंग लागू करे सघां थो।
साॻी तरह बॉडी टेक्स्ट पैराग्राफ स्टाइल लाइ थो करियां। हेसी ताईं तव्हांखे पंहिंजा पैराग्राफ स्टाइल ठाहिण अची वेंदा हूंदा। पैराग्राफ स्टाइल्स कीअं बदलबा आहिनि? जीअं तव्हां पहिरीं खां ई हिन टेक्स्ट खे पैराग्राफ स्टाइल लागू करे वरितो आहे, पर हाणे मां उन्हनि खे बदिलणु चाहियां थो, चाहे फॉन्ट साइज़, फैमिली या फॉन्ट कलर। पोइ इहो तमामु आसानी सां करे सघां थो। हलो त हेडिंग 1 जो फॉन्ट फैमिली बदिलूं था। पोइ हेडिंग 1 ते डबल क्लिक करियो। विंडो खुली वेंदो जेको हेडिंग 1 जा एट्रीब्यूट्स ॾेखारींदो। बेसिक कैरेक्टर फॉर्मेट ते वञो। हिन खे कार्डो बोल्ड फॉन्ट फैमिली थो ॾियां। पैराग्राफ स्टाइल जो रियल टाइम चेंजेस ॾिसण लाइ हिन प्रिव्यू बॉक्स ते क्लिक कजो। जे अलाइनमेंट बदिलणु चाहियो था त इंडेंट्स एंड स्पेसिंग ते वञो। जे कलर बदिलणो हुजे त कैरेक्टर कलर ते वञो। हिन खे ब्लू कलर ॾियो। जॾहिं तव्हां मुतमइन थी वेंदा त ओके ते क्लिक कजो। हिननि जा एट्रीब्यूट्स बदिलण सां उहे सभु चेंजेस पूरे डॉक्यूमेंट में बदिलजी वेंदा। जे तव्हां कंहिं प्रोजेक्ट ते कमु कंदा हूंदा ऐं अॻियां वञी पंहिंजा स्टाइल्स बदिलणु चाहींदा त ही तव्हांजो घणो वक़्तु बचाईंदो। नेक्स्ट स्टाइल। यादि करियो हिन ट्यूटोरियल जे शुरू में जनरल टैब जो इहो हिसो स्किप कयो हो। हिन जो कमु इहो आहे अॻे पैराग्राफ स्टाइल खे मुक़ररु करणु, उहो बि कुझु ई क्लिक सां। जीअं तव्हां एंटर या रिटर्न कंदा त इनडिज़ाइन तव्हांखे अॻे पैराग्राफ स्टाइल खे ऑटोमेटिकली सेट करे छॾंदो। नतीजे में तव्हां उहो साॻियो पैटर्न रिपीट करे सघो था। मां नयो लोरेम इप्सम पैराग्राफ ठाहियां थो। हिन हेडिंग 1 स्टाइल जी कॉपी थो ठाहियां ऐं हिन खे हेडिंग 1 ऑटो जो नालो थो ॾियां। हाणे हिते तव्हां नेक्स्ट स्टाइल बॉडी टेक्स्ट स्टाइल खणी सघो था। ओके करियो। हाणे हिन पैराग्राफ जे टाइटल ते हेडिंग 1 थो हणां त ॾिसो रुगो टाइटल बदिलजियो आहे। हाणे आउं हिन ते हेडिंग 1 लागू थो कयां त ॾिसो हिन जो अॻियों पैराग्राफ पंहिंजे पाण बॉडी टेक्स्ट पैराग्राफ स्टाइल में तब्दील थी वियो आहे। इहो ई त उहा शइ आहे जंहिंखे तव्हां कॾहिं बि मिस न करणु चाहींदा। ख़ुलासो, इनडिज़ाइन ॾाढो पावरफुल सॉफ्टवेयर आहे जेको पैराग्राफ स्टाइल फीचर सपोर्ट करे थो। जेको बि मां हिन ट्यूटोरियल में पढ़ायो आहे तव्हांजे प्रोजेक्ट्स में हाणे इलाही कमु ईंदो। हिन ट्यूटोरियल जे आख़िर में तव्हां पंहिंजा घणा कम घटि वक़्त में ख़तमु करे सघो था। ॿियो त तव्हांखे घड़ी घड़ी हर पैराग्राफ ते फॉर्मेटिंग न करणी पवंदी। तव्हां चाहियो त पैराग्राफ स्टाइल्स पैनल खे वधीक एक्सप्लोर करे सघो था त जीअं तव्हांखे हिन जे कारकर्दगी जी वधीक ख़बर पवे। अॼु जो टिप, स्टाइल्स ते डबल क्लिक न कंदा कयो। मूंखे ख़बर आहे त मां पाण स्टाइल्स ते डबल क्लिक कंदो आहियां, पर उनमें का ख़राबु ॻाल्हि कान्हे। पर छो त तव्हां बिगिनर आहियो, तव्हां पैराग्राफ स्टाइल्स जा एट्रीब्यूट डबल क्लिक करे ग़लती सां बदिले सघो था। त डबल क्लिक करण जे बदिरां तव्हां हुननि स्टाइल्स ते राइट क्लिक करे एडिट करे सघो था। मूंखे उमेद आहे त इहो ॿियो पार्ट तव्हांजे इलाही कमु आयो हूंदो ऐं पसंदि आयो हूंदो। मां पैराग्राफ स्टाइल्स खे पार्ट 3 में कंटिन्यू कंदुसि, जेको मां जल्द नशर कंदुसि। जे तव्हां मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब नाहे कयो त हींअर ई सब्सक्राइब करियो। जे तव्हां मुंहिंजी का बि वीडियो मिस नथा करणु चाहियो त नोटिफिकेशन बेल आइकन खे ज़रूरु दॿाइजो। सभ खां वधीक जे तव्हांखे मुंहिंजो इहो वीडियो पसंदि आयो त लाइक बटन ज़रूरु दॿाइजो ऐं पंहिंजे दोस्तनि सां शेयर कजो। मां तव्हां सां अॻे ट्यूटोरियल में मिलंदसि। मुंहिंजे वीडियो ॾिसण जी महिरबानी। अल्लाह हाफ़िज़।